जी, राम राम जी सारयां ने। तो स्वागत है आप सबका अपनी एक और नई और प्यारी सी वीडियो के साथ में। तो भाई किसे हो सारे जने, उम्मीद करूँ सारे जने मस्त होगे, स्वस्थ होगे। तो भाई आज मैं आप खातर एक प्यारी सी और भी हंसी मजाक वाली वीडियो फिर से लेके आ गई हूँ। तो चलो पूरी वीडियो में बने रहियो। तो भई थोड़ा देखो, लाइफ में एंटरटेनमेंट भी ज़रूरी है, थोड़ा हंसना भी ज़रूरी है सेहत के लिए, और टाइम टू टाइम सारे काम भी बहुत ज़रूरी होवे हैं। तो उसके खातर मैं आपके लिए एक चुटकुला लेके आई हूँ। तो भाई एक बार एक जमींदार था, तो भाई उसके 10-12 किले थे तगड़े, पर भाई किले थे वे बेनाम के, उनमें पानी की जमा बूंद नहीं थी, पूरा था भाई बंजर। तो उसने दिमाग लगाया जमींदार ने कि भाई मैं के करूँ रे, पानी ना, इसमें किमी फसल हो ना, किमी पैदा होवे ना, और मैं के करूँ भाई इन किल्या का। तो भाई उनने छोड़ के और शहर में चल्या गया कि भाई मैं तो शहर में जाके और कोई काम ढूंढ के अपना नौकरी कर लूँगा, भई उरे तो खर्चा पाटता नहीं है, खेती में तो कुछ होवे कोन्या। तो भाई वो चल्या गया, शहर में चल्या गया। तो भाई शहर में चल्या गया तो भाई एतवार का दिन था, तो एतवार ने एक चिड़ियाघर के बाहर ने लंबी लाइन लाग रही चिड़ियाघर देखण आल्यां की। तो वो भी भाई उस लाइन में घुस गया कि के बेरो ना अंदर के हो रहा है, भीतर के मसला चल रहा है, क्यों ना मैं भी भीतर घुस के देखूं। तो वो भी भाई लाइन खूब जोर की लंबी लाग रही थी, तो वो भी धक्का धुम्मी करके लाइन में लाग गया, घुस गया। तो घुस गया भाई, जिस तरह उनका नंबर आण लग गया तो भाई उड़े वे खड़े थे जो थे चौकीदार, वे बोले, "भाई टिकट दिखा।" बोले, "ये सारे टिकट ले रहे हैं क्या?" बोले, "हाँ, ये सारे टिकट ले रहे हैं, और अड़े टिकट के बिना नहीं घुसण देंगे तन्ने।" भाई बेचारा मुश्किलां ते तो लाइन में लाग के पहुंचा था गेट ताड़ी, फिर वापिस आ गया। टिकट आला पे गया काउंटर पे, बोला, "जी टिकट दे दो।" बोले, "भाई 300 रुपये लागेंगे।" 300 रुपये लेके और टिकट दे दी उसने, और टिकट लेके फिर आ गया वो, तो फिर लाइन में लाग गया। तो भाई जया तया करके भीतर घुस गया। तो भाई अंदर घुस के देखे तो कोई शेर, कोई बघेरा, चीता, मोर, पक्षी निरा दिखे उसने तो। तो एक तै बोल्या, बोले, "अरे कित है वो चिड़ियाघर?" तो बोले, "यो ही तो है चिड़ियाघर।" बोले, "अच्छा, ये जो मेल मेल के जानवर भाजे हांडे, इसने चिड़ियाघर बोले?" बोले, "हाँ, इसने चिड़ियाघर बोले।" वो बेचारा मेरा बना था वही गांव का, तो गांव में तो वे निरा जानवर हांडे जावे हैं, कौन जाने किसा चिड़ियाघर हो, किसा भी के हो है, क्योंकि गांव में तो ढेर सारे जानवर, गादड़े ले, शेर ले, मोर ले, सब न्यू ही हांडे जावे हैं। तो वो तो सोचा, यो तो तगड़ा बिजनेस है, बता, कम से कम 2-2.5 हजार माणस हैं और सबके ऊपर ते 300-300 रुपये ले रहा है, इसकी तो दिन की मोटी कमाई है। तो उसके दिमाग में खुराफाती आइडिया आया कि क्यों ना, मेरे भी तो 10 किले हैं और अच्छे खासे जगह पे हैं और न्यू ही पड़े हैं खाली, तो मैं भी चाल के यही बिजनेस करूँगा। भाई उसका तो दिमाग में आई और वो तो दूसरे ही दिन बिग लिया घर। घर आके भाई उसने तो 50 लाख का तो ठा लिया लोन अपना किल्या पे, और भाई उसने तो एक महीना में ही चिड़ियाघर तैयार कर दिया। और भाई दो चार वर्कर राख लिए काम धंधा करण आले, भाई पक्षियां ते, जानवरां ते, चारा चूरा जानवरां ते, भाई चुगा पानी डालण खातर वर्कर राख लिए। और भाई बाहर एक बोर्ड लगा दिया कि भाई चिड़ियाघर देखण के 300 रुपये फीस। तो भाई वो था एक गांव, गांव में भाई कौन 300 रुपया दे के एक चिड़ियाघर देखण जावे? तो भाई किसी ने भी, कोई नहीं गया। एक महीना बीत गया, एक महीना पीछे उसने मीटिंग बैठाई, सारे वर्कर इकट्ठे करे। बोले, "भाई, यो तो मोटा ही रासा हो गया।" मेरे तो बोले, 50 लाख का लोन लिया था, उसका ब्याज भी नहीं आया, और ऊपर ते वे खाऊ फाड़ू करे कि भई म्हाने बड़ी तनखा दे महीना हो लिया। भई हम तो काम तो कर रहे हैं, तेरी इनकम हो या ना हो, म्हाने उस बात ते के मतलब। फिर भी भाई उनने उनका साथ दिया, बोला कि बता, मेरा तो ब्याज भी नहीं पाट्या 50 लाख का, और मैं तो घाटा में चला गया, मेरे तो एक भी कस्टमर नहीं आया। बोला, "एक काम करो जी, आपने फीस महंगी राख दी, 300 की जगह 200 करो, फिर आऊँगी।" फिर भाई उसने बोर्ड पे 300 की जगह 200 कर दिया कि भाई चिड़ियाघर देखण की टिकट 200 रुपया। फिर भाई महीना बीत गया, फिर कोई नहीं फटक्या। फिर उसने मीटिंग बैठाई, बोला, "रे जब कोई हो, कोई तो रास्ता बताओ, मेरी तो किस्त टूटण लाग रही है।" और बोले, "जमा भाई खेडा हो गया।" बोले, "जी थाने 200 भी ज्यादा राख दिए, 100 ए राखो।" तो फिर भाई 100 की लिस्ट लगा दी कि भाई चिड़ियाघर देखण के 100 रुपये। अब भाई 100 में भी कोई चिड़िया ही पर नहीं मारे। गांव में भाई किसने इतना टेम है कि कोई 100 रुपया फूक कर चिड़ियाघर देखण जाओगा? तो भाई अगले महीने फिर कोई नहीं आया। बोले, "भाई 100 में भी कोई नहीं आया, थारा आइडिया हो गया फेल, और अब मन्नै मेरा दिमाग लाण दो थोड़ा सा। वे बोले वर्कर, बोले, सेठ जी, अब कौन सा दिमाग लाओगे? बोले, तम देखता जियो सेठ जी का दिमाग। बोले, अब मेरला दिमाग नै देखो तम। तो भई उसने लिख दिया कि भाई फ्री में चिड़ियाघर देखें बोर्ड पे। तो भई आगले ही दिन चिड़ियाघर में तो इसी लंबी लाइन लागी, 5-7 हजार आदमी घुस गए उसमें चिड़ियाघर में देखण खातर। और घुसते ही और उसने तो सारे अलर्ट कर दिए वर्कर थे, बोले, चौकरदूणी का ताला जुड़ दो और गेट बंद कर दो। तो वे सारे ताले जुड़ दिए और गेट बंद कर दिया। और बोले, सारे शेर वगैरह के पिंजरे खोल दो। तो भाई सारे शेर वगैरह के पिंजरे खोल दिए। अब भाई उसमें तो काका कोल माच गई चिड़ियाघर में तो, खा लिया रे, बचाओ रे, मार दिया रे, पाड़ दिया रे, बचाओ रे। तो बोल्या, गेट बंद कर राख्या उसने, अब लिकड़े तो किस तरह लिकड़े, वे तो ऊँ में ही गद्दर मद्दर, गद्दर मद्दर खाऊ पाड़ू होण लाग रही। तो बोल्या, रे भाई, म्हानै बाहर काढ दे, गेट खोल दे। बोले, एक बात सुणो ध्यान तै, मन्नै अंदर घुसण का तो 1 रुपया भी थारे तै लिया नहीं है, लेकिन बाहर लिकड़ण का मैं 1000 रुपया लूंगा एक आदमी का। के करे भाई, माणस अपनी जान पे बण्या होवे तो 1000 तो के लाख भी देण नै तैयार है, जब जान पे बात बण जावे। वो क्या करे ना, बोले, जान बची तो लाखों पाए। भई पैसा तो सारे सोचे कि भई अगर जिंदगी बच गई तो सारा 1000 रुपया तो और कमा ल्यांगा, और ना उरै ये खा पी के हड्डी चूस बगावेंगे इतने जानवर। बोले, भाई हम तन्नै 1000 ही द्यांगा, अर हाथ जोड़ां, म्हानै इसतै बाहर काढ दे। अब भाई उसने तो लगाई लाइन और खोल्या गेट और सब पै तै 1000-1000 रुपया ले, और भाई उसका तो 50 लाख बन गया एक महीना का ही। और बोले, भाई अब होगी अपनी 50 लाख की पूर्ति, और अब इस बिजनेस नै बंद करो, और भैया अपना अपना खाओ और कमाओ। भाई मन्नै तो चला लिया, बस यो नहीं चालता उरै। एक भाई गांव में एक आदमी था, तो भाई उसका ब्योंत इसा ही था बेचारा का, गरीब था, और पांच सात थे भाई उसके पास बालक, तो उसके पांच सात छोरे थे, तो भाई उनका ब्याह नहीं हो रहा था। भाई गांव में वो भी पढ़े लिखे ना भाई, कोई काम धंधा ना मिले तो ब्याह का तो औखा हो ही जावे काम, और ऊपर तै वो था गरीब, तो कोई रिश्ता आला ही ना आवे उसके। तो वो तो जब बेचारा काल हो लिया कि भाई न्यू तो पार पड़े कोनी। तो वो गांव में एक बिचौलिया था जो भी लाख 50,000 में बाहर तै भी किता तै भी जुगाड़ बिठा दिया करे, भई जुगाड़ू आदमी तो किता तै भी ल्या दिया करे। तो इसा ही एक जुगाड़ू आदमी था, तो भाई उस पे गया वो, जाके बोल्या, बोले, भाई मेरा छोरे का रिश्ता करा दे। बोले, भाई रिश्ता तो करा दूंगा, पर रुपये लागेंगे पूरे 70,000। बोले, भाई 70,000 मेरे पे तो एक बार तो बनते कोनी। बोले, न्यू कर, मेरी किस्त बना दे भाई, मैं 10-10 हजार रुपये हर महीने तन्नै दे दूंगा और 7 महीने में तेरे पैसे पूरे कर दूंगा। तो बोले, भाई ठीक है, चल मैं तेरे पे विश्वास करूँ हूँ। भाई बात होगी उनकी, विश्वास करके भाई वो अगले दिन छोरी आला के लिया गया उनने। तो भाई छोरी आला ने भी उस पे विश्वास कर लिया, बिचौलिया पे। बोले, भाई पूरे पैसे तो इस पे बन नहीं रहे, और बोले, महीने के 10-10 हजार दे के और सात किस्त में थारे पूरे कर देगा। भाई उनने भी ऊपर विश्वास कर लिया। बोले, जी ठीक है, ले जाओ। तो बोले, भाई काल नै छोरा नै भेज दियो मंदिर में फेरा करा के, और हम छोरी भेज द्यांगा। अगले दिन भाई उसने अपना छोरा भेज दिया, और भाई उनने छोरी आला ने मंदिर में फेरा करा के और छोरी के साथ भेज दी। तो भाई 2-3 महीना तो किस्त देते रहे, तो भाई जमा काम बढ़िया चाल रहा था ठीक ठाक। और भाई उसके बाद में उनने कर दी किस्त बंद करनी, देनी, क्योंकि भाई उन पे किस्त ए नहीं पाटी। वो अपना खाओ करे थे अर खाओ थे, दिहाड़ी मजूरी आले आदमी, कित्ते बने थे 10-10 हजार। तो भाई 2-3 महीने उनने किस्त देनी बंद कर दी। तो भाई फेर के काम करया, किस्त देनी बंद कर दी। तो एक दिन आया छोरी का भाई, और भाई छोरी ने काढ़ के और ले गया। काढ़ के ले गया तो भाई छोरा का बाबू घेर में अपना काम करे, चाय की बाट देखे। आज बहू चाय लेके नहीं आई, कित बड़गी हुई, चाय का तो टेम हो लिया। और थोड़ी ही देर में बहू की जगह छोरा चाय लेके, चाय का डल्लू लेके चला जावे। उसका बाबू बोल्या, बोल्या, रे आज बहू कित गई, तू चाय लेके आ रहा? बोले, बहू की किस्त टेम पे ना भरी और बहू ने तो बैंक वाले ठा ले गए। भाई बेचारे रह गए देखते के देखते। गरीबी वही सी चीज हो है, इंसान ने मजबूर कर दे हर तरीका ते। अब कुछ कर भी नहीं सकते, क्योंकि भाई उनने अपनी जो बात हुई थी उन पर उनने पुगाई नहीं गई। न्यू ही भाई गांव में एक और ल्या के दे रहा था वो 70,000 में, तो वो भाई जमा ऊं ते दुखी हो लिया भाई। उनकी एक दिन ए नहीं बनती दोनों की, न्यू रहे उनकी तो सुबह तो, शाम तो, दोपहर तो जमा ही नहीं बनती। तो भाई एक दिन वो छोरा उदास सा बैठा, तो दो चार भाई गांव में इसे होए जाया करें, मजाकिया भाई, लौंडे टाइप में। तो वे आके पूछे, बोले, "रे भाई, तू क्यों परेशान भी? हम तो परेशान हुआ कि भाई हम तो रांडे हां, हमारा तो ब्याह सगाई नहीं हो रहा। भाई तेरा जमा घर बस रहा, भाभी आ रही, तू क्यों परेशान है?" बोले, "भाई मैं तो थारे ते भी ज्यादा परेशान हूँ, मैं तो उस भाभी ते ही परेशान हूँ। और भाई किसे ने चाहिए तो ले जियो भाई, मैं तो उसते छिक लिया जमा, मेरे ते तो उसके पूरे नहीं पाटते।" बोले, "अच्छा।" तो एक ने कही, बोले, "भाई मेरे ते दे दे।" बोले, "दे दूंगा भाई।" बोले, "बता कितने में?" बोले, "भाई मेरे तो पड़ी है 70,000 में, पर मैं तन्ने दूंगा 80,000 में।" बोले, "भाई न्यू क्यूकर, मन्ने 80 में क्यों देगा?" बोले, "तन्ने 80 में न्यू दूंगा, 70 में तो भाई मैं ल्याया, 4,000 मेरे गाड़ी के, 74,000 हो गए। और एक साल तक उसने जूस, केला, सेब, संतरा, समोसा, चाउमीन खुआण लाग रहा, उनका के उनको बाप देगो?" तो बोल्या, "भाई पूरे 80,000 हो गए।" एक बैठा था बगल में ही, अरे बोले, "तू 80 ने छोड़, मैं तन्ने पूरे 90,000 दूंगा, पर थारे घरां मोड़ बांध के अर दूल्हा बन के आऊंगा, कहता हो तो बता।"